प्रणाम, का हाल चाल आपके। आप देखत तनी वी बिहारी यूट्यूब चैनल और इस वीडियो में हम लोग अरिहंत जनरल इंग्लिश के वर्ड्स विथ मीनिंग सीरीज देखम जा। इस वीडियो में हम लोग टी लेटर से शुरू होखे वाला शब्द देखम जा। तो चलिए शुरू कर जाओ। सबसे पहला शब्द बा टेंटामाउंट। टेंटामाउंट एडजेक्टिव है, मतलब होखेला इक्वल इन इफेक्ट, यानी कि बराबर बा कोनो चीज या फिर समतुल्य बा। उदाहरण, योर एक्शन इज ऑब्वियसली टेंटामाउंट टू इंसल्ट, यानी कि तोहर कईल काम अपमान के बराबर बा। अगला, टेनासिटी नाउन है, मतलब होखेला फर्मनेस या फिर डिटर्मिनेशन, यानी कि जिद या फिर हट। उदाहरण सेंटेंस, टेनासिटी ऑफ पर्पस अलोन कैन लीड यू टू योर गोल ऑफ लाइफ, यानी केवल दृढ़ इरादा ही आपके लक्ष्य के पास ले जा सकेला। अगला, टेन्योर नाउन है, मतलब होखेला ड्यूरेशन या फिर पीरियड, यानी कि अवधि या फिर कार्यकाल। उदाहरण, द पेंशन बेनिफिट्स आर ग्रांटेड टू एन एम्प्लॉय इन प्रोपोर्शन टू द टेन्योर ऑफ सर्विस, यानी एगो कर्मचारी के पेंशन ओकर कार्यकाल के हिसाब से तय होखेला। अगला, ट्रंकील एडजेक्टिव है, मतलब होखेला काम या फिर पीसफुल, यानी कि शांत या फिर स्थिर। उदाहरण, द ट्रंकील एटमोस्फेयर इन द हिल्स प्रूव्स सैल्यूटरी टू वंस जेडेड स्पिरिट्स, यानी कि पहाड़ के शांत वातावरण इंसान के मुरझाइल उत्साह के तरोताजा कर देला। अगला, टेम्पोरल एडजेक्टिव है, मतलब होखेला नॉट लास्टिंग फॉरएवर, यानी कि क्षणिक, पार्थिव, थोड़े समय का। उदाहरण, एवरीथिंग इन द वर्ल्ड इज टेम्पोरल, यानी कि दुनिया में सब कुछ क्षणिक ही बा। अगला, टेंटेटिव एडजेक्टिव है, मतलब होखेला प्रोविजनल या फिर एक्सपेरिमेंटल, यानी कि नमूना या फिर संभावित, नॉट फाइनल। उदाहरण, नथिंग इज येट फाइनल, ओनली टेंटेटिव प्रोग्राम हैज बीन अनाउंस्ड, यानी कि कुछ भी तय नहीं है, सिर्फ संभावित कार्यक्रम के घोषणा कइल गइल बा। अगला, थ्वार्ट वर्ब है, मतलब होखेला बैफल या फिर फ्रस्ट्रेट, यानी विफल करना या फिर घबरा देना। उदाहरण, द विजिलेंट सोल्जर्स ऑन द बॉर्डर्स थ्वार्टेड द इंट्रूजन ऑफ मिलिटेंट्स इनटू कश्मीर, यानी कि सीमा पर चौकन्ना जवान कश्मीर में आतंकवादी के घुसपैठ के विफल कर देवेले। अगला, ट्रॉमा नाउन है, मतलब होखेला इंजरी या फिर शॉक, यानी कि सदमा या फिर चोट। उदाहरण, अकाउस्टिक ट्रॉमा ऑकर्स ड्यू टू इंजरी टू हियरिंग बाय लाउड नॉइज, यानी कि श्रवण शक्ति पर चोट ऊंचा शोर के कारण होखेला। अगला, टेम्पो नाउन है, मतलब होखेला स्पीड ऑफ म्यूजिक और स्पीच, यानी कि गति या फिर रफ्तार। उदाहरण, द टेम्पो ऑफ इकोनॉमिक प्रोग्रेस इन इंडिया हैज बीन वूफुली स्लो रिजल्टिंग इन अनमैनेजेबल एम्प्लॉयमेंट प्रॉब्लम, यानी कि भारत के आर्थिक बढ़ोतरी की गति बहुत ही धीमा बा, जेकरा कारण बेरोजगारी के समस्या होला। टेनेट नाउन है, मतलब होखेला डॉक्ट्रिन या फिर डॉगमा, यानी कि नियम या फिर नीति। उदाहरण, द टेनेट्स ऑफ बुद्धिज्म एम्फसाइज द नीड ऑफ सिंपल लाइफ, यानी बौद्ध धर्म के नीति सादा जीवन पर ज्यादा जोर देवेला। अगला, थ्रेशहोल्ड नाउन है, मतलब होखेला एंट्रेंस, यानी कि चौखट या फिर दहलीज। उदाहरण, इंडिया इज ऑन द थ्रेशहोल्ड ऑफ इकोनॉमिक रिवोल्यूशन, यानी कि भारत आर्थिक क्रांति के दहलीज पर खड़ा बा। अगला, ट्रांसेंड वर्ब है, मतलब होखेला सरपास, यानी कि ऊंचा होना या फिर कोई चीज से बढ़कर होना। उदाहरण, पीस ऑफ माइंड इन वंस लाइफ ट्रांसेंड्स ऑल मटेरियल अचीवमेंट, यानी मन की शांति जीवन में सभी वस्तुगत चीजन के शांति से ऊपर बा। ए वीडियो में इतना ही। ऐसा और कंटेंट देखे खातिर हमारे चैनल के फॉलो करी। ए पे ऐसा कंटेंट आवत रही।